नक्सली हमले में हमारा एक जम्मू का जवान राकेश्वर सिंह मन्हास लापता है और जानकारियाँ ये भी हैं कि वो नक्सलियों के कब्ज़े में है और वो कुछ मांगें रख रहे हैं, तो उन्हें रिहा करवाने की मांग जो है वो बार बार यहाँ पर उठ रही है। आज भी यहाँ पर बजरंग दल के लोग प्रेस क्लब में प्रदर्शन कर रहे थे और मांग कर रहे हैं कि उसे सरकार रिहा करवाए, लेकिन सरकार ना जाने क्यों इस बार इतना ढीला रवैया अपनाए हुए है। या एक कारण ये भी दिखता है कि इलेक्शन इस समय चल रहे हैं, तो हो सकता है वो सारे वहाँ व्यस्त हों, तो वो कहते हैं क्या करेंगे जवान, बाद में हम देख लेते हैं। लेकिन हमारे गृह मंत्री जो हैं वो वहाँ पर गए हुए थे और उन्होंने वहाँ पर ही अड्डा लगाया हुआ है। अब क्या साजिश है, क्या शरारत है, लेकिन इसके ऊपर आवाज़ें उठने लगी हैं। लेकिन हमें लगता है कि जिस तरह का प्रयास सरकार को करना चाहिए था वो नहीं हो रहा। लेकिन कल हमने देखा था जब उनके प्रियजन, परिवार वाले प्रदर्शन कर रहे थे, तब बीएसएफ, सीआईएसएफ के जो एस्पायरेंट थे वो भी उस प्रदर्शन में शामिल थे। और आज हमारे साथ यहाँ पर ये बैठे हुए हैं, हम इन्हीं के साथ यहाँ पर बैठकर इनसे बातचीत करेंगे, क्योंकि ये भी फोर्स में जाना चाहते थे और अब ये किस तरह से देखते हैं उस सारे मामले को और सरकार के ढीले रवैये को ये किस तरह से देखते हैं, इनसे बातचीत कर लेते हैं। क्या नाम है सर आपका? सर, मेरा नाम अजय है। अच्छा, हमारा एक जवान सीआरपीएफ का लापता है और कल आप प्रदर्शन में भी गए हुए थे, क्या कहेंगे? जनाब, सारे जम्मू कश्मीर दी और भारत वर्ष दी पूरे पता चली गेआ कि सारें कोला पैह्लें उ'नेंगी श्रद्धांजलि दिन्ने आं जेह्ड़े साढ़े जवान शहादत प्राप्त होई, उ'नेंगी हत्थ जोड़ियै नमन करने आं, उ'नें अपने जेह्ड़े शहीद भाई होए न। जी। और जेह्ड़े अपने राकेश्वर सिंह होर, उं'दी कल अस गेदे हे। अस कोई, केईं लोक सोचदे न कि अपने मुद्दे रक्खने लेई गेदे न, नैशनल मीडिया आए दा उ'नेंगी सनान गेदे। अस सिर्फ उं'दी परिवार दा इक हिस्सा बनियै जाना चांह्दे हे कि यार उ'नेंगी इस बेल्लै सारें दी बड़ी जरूरत ऐ, क्योंकि इक फैमिली मैंबर उं'दा आलरेडी उत्थै बेचारा जिंदगी और मौत दे बिच खलोता दा ऐ। उ'नें केईं दिन दी रोटी बी निं खाद्धी, ओह् छोटी बच्ची ही, ओह् बी रोटी निं खा दी ही। बिल्कुल। बड़ी परेशानी ओह् दिक्खी। नेईं जनाब, जेह्दा बच्चे दा प्यो उत्थै बैठे दा होऐ और जिस लाड़ी दा घरै आह्ला उत्थै बैठा दा होऐ, जिसी अपने सुहाग दी चिंता होऐ, जनाब, रुट्टी कि'यां खलोई जंदी ऐ? और 24 घैंटे गोली दे नशाने उप्पर ओह्, थोह्ड़ा बी अग्गें पिच्छें होएआ, गोली ठाह् लग्गी जानी उसी। लेकिन इस चीज कन्नै गौरमैंट दा मिगी निं लग्गा दा कि जिन्ना इ'नें अभिनंदन दे बारी कीता हा, हालांकि ओह् पाकिस्तान गेदा हा, पाकिस्तान बिच्चा उसी इ'नें विदिन डेज लेई आंदा, ज्यादा दिन बी नेईं हे पाए उसी, जल्दी लेई आंदा हा उ'नें। एह् ते जनाब अपने देश बिच ऐ, असें अपने देश बिच बी अपने देश कन्नै लड़ना पवा दा। पाकिस्तान कोला नक्सली ज्यादा खतरनाक ऐ? जनाब, उ'ऐ में तुसेंगी सना करदा ना कि असें अपने देश बिच रेहियै अपने देश आह्लें कन्नै लड़ना पवा दा। असें बाकी मुल्कें नै केह् लड़ाई करनी ऐ? क्या साढ़ी एडमिनिस्ट्रेशन इन्ना कमजोर ऐ जेह्ड़ा अपने देश दा सामना अपने देश कन्नै गै करा करदा? क्या उं'दे लेई कोई ऐसी चीज निं बनाई जंदी कि जेह्ड़ा ओह् नक्सली बनदे न, उं'दे लेई कोई ऐसी चीज मुहैया निं कराई सकदी कि ओह् परतियै सिद्धी लैन उप्पर आई जान? कोई बड़ी सारी चीजां होंदियां जनाब, उ'नेंगी फैसिलिटी देओ जेह्ड़ी प्रकार दी ओह् मंगदे न। लेकिन तुस उस च साइड उप्पर जाना निं ऐ। जिसलै जवान शहीद होई जान, उसलै फुल्ल चाढ़ने, सिर्फ फुल्ल चाढ़ियै। ते इन केस फौज बिच जनाब ओह् बंदा जंदा ऐ जिस बंदे दी मजबूरियां होन, जिस बंदे अंदर देश दी सेवा करने दा जज्बा होऐ। दो तिन्न चीजां बंदे अंदर होंदियां, ओह् लेइयै उसी देश दी सेवा करन जंदा। लेकिन जिसलै इ'नें हालात दिखदे ना, इस स्हाब कन्नै कौन देश दी सेवा करग? तुसें बी डर लगदा ऐ कि जाचै कि नेईं? असें डर निं लगदा, असें अग्ग लग्गा करदी ऐ कि छत्तीसगढ़ असें अज्ज गै भेजी ओड़ने, अज्ज गै इत्थुआं सिद्धे छत्तीसगढ़ भेजन और अपने भ्राएं दा बदला लेइयै। जनाब, अग्ग लगदी जिसलै 25-25 लाशां इक्कै साइड दिक्खो ना इ'यां पेदियां, पता लगदा। और इ'नें कोई फर्क निं पौंदा, इ'नें सिर्फ फुल्ल चाढ़ने दा फर्क पौना, सिर्फ फुल्ल चाढ़ने न, बस ओह् कीता। जनाब, इसलै साढ़े पीएमओ ऑफिस बिच बैठे दे न डाक्टर जतिंदर होर। साढ़े जम्मू कश्मीर दा जवान 5 दिन होई गे उत्थां दे बंधक बैठे दे, इं'दे मूंहा जबान निं निकलदी। उत्थै इक बयान निं करी सकदे कि जनाब, मसला सनाओ, उं'दियां डिमांडां केह् न, उं'दी डिमांडां पूरियां करो, तुस अपना जवान बापस आह्नो। इक कोहिनूर दा हीरा होंदा ना, इ'यां अपने डाक्टर जतिंदर सिंह होरें तुसें डराई ओड़े दा, ते ओह् केह् आखन? जनाब, साढ़े लेई नेईं बोलन, लेकिन उस परिवार लेई बोली लैन जिं'दी बच्ची ने 5 दिन होई गे रुट्टी खाद्धे दे। साढ़े लेई ते छड्डी ओड़ो, अस इत्थै बैठे आं, अस बी कुसै मां दे पुत्तर आं, लेकिन साढ़े कोला बी इसलै ज्यादा दर्द उं'दे परिवार दी ऐ, क्योंकि अस इत्थै इसलै महफूज बैठे हे ना, लेकिन ओह् जेह्ड़ा बेचारा उत्थै बैठा दा ना, ओह्दी हालत ओह् बंदा जानी सकदा ऐ जेह्ड़ा उं'दे बिच बैठा दा ऐ और उं'दी गोली दे उप्पर बैठा दा ऐ। जिसलै मन करै उं'दा, उ'नें ओल्लै गोली मारी ओड़नी। इ'नें थोह्ड़ा जेहा गलत बयानबाजी कीती, उ'नें ओल्लै गोली मारी ओड़नी। इ'नें उस चीज दा निं पता चला दा। एह् होर त्यारियां करा दे होने कोई। जनाब, जिसलै एह् किश होई गेआ ना, हालात बड़े खराब होई जाने देश दे। नहीं, अपने गृह मंत्री पर विश्वास नहीं तुसें? जनाब, विश्वास करिए केह्ड़े तरीके कन्नै? जेकर ओह् अपने जेह्ड़े फौज बिच जाने आह्ले जवान दी 70 दिन दा निं दिक्खी सके, 70 दिन होई गे इं'दे दफ्तर दे अग्गें बैठे दे, एह् इं'दे लीडर न, चुने दे साढ़े लीडर न जेह्ड़े, एह् साढ़े लीडर न। लेकिन एह् केह् आखदे न, इं'दी बयानबाजी सुनो जनाब, अशोक कौल इक गल्ल आखदे, जेकर ओह् बैठे न, उत्थै बैठन देओ, असेंगी कोई फर्क निं पौंदा। उ'नेंगी कोई फर्क निं पौंदा। अशोक कौल होर इन्नी गल्ल आखदे न, जेह्ड़े साढ़े स्टेट दे जनरल सैक्रेटरी न, ओह् आखदे कि असें कोई फर्क निं पौंदा, उत्थै बैठे दे न, बैठन देओ, साढ़ा अपना स्टैंड ऐ, अस अपने स्टैंड उप्पर कायम आं। मैंने आश्वासन नहीं दिया है। नहीं, अशोक कौल होर ते ठीक आखदे न, उ'नें आश्वासन नहीं दित्ता, लेकिन मिगी लगदा ऐ जेह्ड़े पीएमओ बिच हैन, उ'नें ते आश्वासन दित्ता हा। अच्छा, केह् नांऽ थुआढ़ा? गारू सिंह नांऽ सर मेरा। अच्छा गारू जी, साढ़ा इक जवान लापता ऐ और अज्ज 4-5 दिन होई गे न। घर आह्ले, परिवार आह्ले रुट्टी बी निं खा दे, इक छोटी बच्ची ओह् बी रुट्टी निं खा दी। एह् दिक्खियै, सरकार दा रवैया दिक्खियै लगदा ऐ तुसें कि तुसें सारे बी जाना चाहिदा फोर्सेस बिच? नेईं सर, जाना ते ऐ, एह् इन्ने हारे हालात माड़े दिक्खियै थोह्ड़ी असें देश दा जज्बा छोड़ी ओड़ना। लेकिन गल्ल एह् ऐ कि कुछ रीजन होंदे न, कुछ प्राइवेसी होंदियां न, पर सरकार दा रवैया पर इस करी गुस्सा आवा दा, सरकार कोई प्रतिक्रिया निं देआ दी। जि'यां अभिनंदन जी होर जिसलै पार गे ते पूरी सरकार इक साइड होई ही कि साढ़ा जवान छड्डेआ जा, नेईं ते आर पार दी गल्ल होई जाई। दुनिया ने दिक्खेआ केह् हालात होई गेदे उसलै। एह् म्हौल इन्ना गर्मो गर्मी हा। इन्ने दिनें ते नमें शैह्रों साढ़ा मोटरसैकल निं छड़ोए दा जेह्ड़ा पुलस ने सील कीते दा होंदा, जिन्नी जल्दी अभिनंदन बापस आए। और क्या एह् अभिनंदन निं ऐ जम्मू कश्मीर दा? एह् कोई माड़ी मुट्टी चीज समझ लेई तुसें? कल तुस सारे उत्थै गेदे हे प्रदर्शन बिच, कोई आया, कोई डिपार्टमेंट दा आदमी, कोई बड्डा कोई नेता ही आया, कोई आया ऐसा? सानू ते उत्थै उसलै कोई निं लब्भा। कोई फिकर फाका नहीं लगदा है कि सर, गेआ जवान? सियासत दी जेह्ड़ी रोटी ऐ ना, सियासत दी रोटी ऐ, ओह् लाशें दे ढेर उप्पर सकौंदी ऐ। लाशें दे ढेर दे अग्ग लगदे न ते फिर ओह् रोटी सकौंदी ऐ। नहीं, ऐसी सियासत केह् करनी है? इक आवाज चुक्को ना कि बंद करो सियासत सुयासत, कोई ऐसे समाज सेवी बठाओ कुर्सी पर जेह्ड़े कोई कम्म करन ढंगै दे। जिसलै पावर अचीव करदे न सर, फिर इ'नेंगी उ'ऐ चीज लभदी ऐ। पैह्लें सब कुछ ठीक होंदा ऐ, पर जि'यां सियासत दे मंच पर बैठदे न, फिर इ'नेंगी उ'ऐ चीजां लब्भी पौंदियां लब्भन। उं'दे घर पर केह् बीता दी होग, जि'नेंगी पता ऐ कि साढ़ा पुत्तर मौत दी सिरा दे उप्पर बैठे दा ऐ, मौत ओह्दे सिरा मंडरा दी ऐ, पता निं उसलै किस टाइम पर उसी मौत आई जानी ऐ। हां सर, होई सकदा कि सरकार अंदरूनी तौर पर अपनी कार्रवाई करा दी होऐ, लेकिन इक प्रतिक्रिया ते देनी चाहिदी ऐ ना, कोई स्टेटमेंट, कोई कुछ ऐसी चीज आनी चाहिदी ऐ कि अस उसी छुटकागे, कोई गल्लबात ही निं आ करदी। गृह मंत्री साहब ते इलैक्शन छड्डियै उत्थै पुज्जी गे ना, हून एह्दे कोला ज्यादा ओह् केह् करन? ओह् पूरा उ'नें नजर बनाई दी होनी। सर, गृह मंत्री होर इत्थै 70 दिन होए बैठे दे, इत्थूं तगर कोई प्रतिक्रिया निं आई ते उं'दे पर केह् औनी ऐ? मन्नने आं उं'दी गल्ल, होई सकदा ओह् इस केस वास्तै गे होन, अस निं आखदे। अग्गें बी केईं चीजां नेईं दसदे, क्योंकि उं'दे हवाले नै अगर कोई बी पार्टी, देश च उं'दी पार्टी, कुसै ते कुसै बंदे दा कोई ऐसी स्टेटमेंट आनी चाहिदी कि नेईं, अस उसी आने दा साल्व करगे, कोई बयानबाजी निं देआ करदे। फिर दुख ते औंदा गै भाई, जेह्दा मां दा पुत्तर उत्थै बैठे दा होऐ, जिस बच्ची दा प्यो उत्थै बैठे दा, उसी दुख ते औना ऐ। एह् सारे, मतलब, कल दे जदूं दा बी इंसिडेंट होए दा, अदूं दी कोई चर्चा थुआढ़े च केह् होआ करदी ऐ कि कोई लगदा ऐ कि तुसें इ'यां सारी जाना चाहिदी? इस सारे केस उप्पर केह् मंथन होआ ऐ? सर, जाना केह् चाहिदा, मतलब, उं'दे परिवार दा इक सपोर्ट करनी चाहिदी सारें। थुआढ़े सारें दी केह् चर्चा होई? इ'यां, मतलब, दिल बिच केह् गल्ल आंदी ऐ कि केह् होना चाहिदा? होना केह् ऐ सर, उसी बापस आह्नना चाहिदा। और जेह्ड़ा हादसा होआ ऐ, एह्दा बदला लैना चाहिदा। फर्स्टली ते पैह्लें केह् ऐ कि एह् नक्सलवाद जेह्ड़ा खत्म होना चाहिदा। आतंकवादी गी मारियै आतंकवाद खत्म निं होंदा। आतंकवाद खत्म, ओह्दी सोच खत्म करो। ओह् सोच करने ते सोच गी खत्म। थोह्ड़ी राजनीति तुस बी सिक्खी गेदे ओ। नेईं सर, राजनीति निं सिक्खी दी, लेकिन एह् तरीका ऐ। हां, नेईं, बिल्कुल ठीक आखेआ, सोच मारो, आटोमेटिकली सारी चीजां जेह्ड़ियां खत्म होई जानियां। अगर कुसै दी आइडियोलॉजी खत्म करी ओड़गे, ओह् अपने आप खत्म होई जाना। नक्सल इक मारगे, दो मारगे, 100 मारगे, कल गी फिर कोई पैदा होई जाग। नक्सलवाद दी सोच मारी ओड़ो तुस। खत्म करी ओड़ो। ते जिस जगह पर ओह् जाना चांह्दी ऐ, जेह्ड़ियां उं'दियां डिमांडां न, फुलफिल करो। उ'नेंगी कैंप लगाइयै स्टडी कराई जा, अनपढ़ता ज्यादा ऐ, पढ़ाया जा, जां जिस तरह बी उसी खत्म कीता जा। अगर ओह् नक्सलवाद खत्म होई जा ते नक्सली अपने आप खत्म होई जाणगे। जि'यां आतंकवाद खत्म होई गेआ ते आतंकवादी अपने आप मारी गे। अगर थुआढ़ी गल्ल सुनियै इ'यां लगदा ऐ कि आने आह्ले समें च तुसें काफी बड्डा कोई नेता बनना जम्मू दा। नेईं सर, अस नेता निं बनना, अस सिर्फ फौज दी वर्दी लैना चाह्न्ने। नेईं, इन्नी गल्ल इ'नें नेताएं गी निं समझ आंदी जिन्नी तुस आखा करदे ओ। सर, औंदी ते ऐ, लेकिन तुसें आखेआ ना कि जेह्ड़ी सियासत दी रोटी ऐ ना, ओह् लाशें दे ढेर पर पकदी ऐ। ओह्दी अग्ग लगदी थल्लै ते सेक लगदा, फिर एह् पकदी ऐ, इ'यां थोह्ड़ी पकदी ऐ। अगर धर्मी कौमी दंगे निं होनगे, एहो जेह् पंगे निं होनगे, ते इं'दियां रोटियां कौन सेकेगा? एह् सच्चाई ऐ, दुनिया दी कड़वी सच्चाई ऐ, लेकिन लोक बोलने कोला सामनै डरदे न, सच्चाई ऐ। भाजपा दे आने दे बाद एह् नीतियां बल्लें-बल्लें चेंज निं होआ करदियां, तुसें लगदा? बधा दियां लभदियां न सर। बस। क्राइम रेट जम्मू च किन्ना बधी गेआ, अनएम्प्लॉयमेंट बधदी जा दी सर। फर्क ते है, लेकिन अस अपना मसला हल करना। साढ़े दो मेन चीज अज्ज एह् ही कि जेह्ड़ा भ्राऽ साढ़ा उत्थै बैठे दा, उसी बापस लेआया जा, और सैकंडली जेह्ड़ा अस अपना हक मंगने बास्तै बैठे दे आं, अस ओह्दे बास्तै बैठे दे आं इत्थै। अस 70 दिन होई गे सर, 70 दिन कोला ज्यादा होई गेआ, लेकिन इं'दे कन्नै पर जूं निं रेंगा करदी। और सर, साढ़े हक दी गल्ल करा दे न एह्, भला एह् कम्म नेईं होई सकदा, 1356 वैकेंसियां ही। जनाब, एह् तुं'दे वादे पर अस इत्थै बैठे दे ना, तुसें 2000 वैकेंसी लेई आखेआ, अस इत्थै बैठे दे आं। जेकर तुं'दे आखने पर एड्डी बड्डी दफा लग्गी दी, 370 तुस इक दिन च तोड़ी ओड़दे ओ। 370 तुं'दे लेई तोड़ना इक मामूली जेही चीज ऐ। 2000 वैकेंसी निं तुस बधाई सकदे। एह् सिर्फ तुस आखी ओड़ने कि भला अस इ'यां करी ओड़गे। पाकिस्तान दा तुसें अभिनंदन जी होर आंदे, अस बड़ा शुक्रिया करने कि ठीक ऐ, बड़े जोरा शोरा कन्नै आंदे। यार, इक भ्राऽ उत्थै अज्ज 5 दिन होई गे उं'दे अग्गें बैठे दे, उं'दी फैमिली पूरा इंतजार करा दी ऐ। और साढ़े जम्मू कश्मीर दे नौजवानें बी अस इ'यै सनाने आं, यार, एल्लै निं ना जागेओ तुस, फिर तुस कदें निं जागी सकदे। जेकर अस इत्थै एल्लै बैठे दे ना, 70 दिन होई गे अस तुं'दे, मतलब, सिर्फ अपने लेई निं बैठे दे, भला इ'नें अपनियां नौकरियां लैनियां न। इक नौजवान दी आवाज़ बुलंद होआ दी ऐ, लेकिन तुस उस चीज़ गी दिक्खा दे निं हैन। तुस सोचा दे ओ इत्थै बैठे दे न, मौज मेला करा दे न। जनाब, घरा हर कोई बंदा मौज मेला निं आंदा, मजबूरियां होंदियां। हर बच्चे दी मजबूरी होंदी घरा निकलने दी, चाहे उसी घरा दी फैमिली दी मजबूरी ऐ, चाहे, क्योंकि इक जेह्ड़े ग्राएं पिंडें जागत होंदे ना, इं'दी इक होंदा कि जाना तां फौज बिच जाना, नेईं तां होर कोई कम्म निं करना, फौज बिच गै जाना। अस फौज बिच, जनाब होर पुच्छा दे कि तुं'दा हून मनोबल टुट्टे दा लगदा होना कि भला तुस फौज बिच जागेओ, उत्थै इ'यां होएआ। जनाब, असें अग्ग लगदी अंदर, असें इं'दे लेखा सियासी कम्म निं करने उत्थै जाइयै। जिन्ना साढ़े भ्राऽ, जिन्ना इक मारेआ, 25 मारगे उं'दे। लेकिन करना पौना ना, जिसलै तगर असें उत्थै भेजङन निं एह्, क्योंकि अपनी मर्जी कन्नै ते कोई जाई निं सकदा उत्थै। जेकर बीएसएफ कोल वैकेंसियां पेदियां न, सीआईएसएफ कोल वैकेंसियां पेदियां न, जनाब, तुस अपनी गौरमैंट साढ़ी इन्नी होई गेदी ऐ कि सिर्फ अपना इ'नें फायदा दिक्खने आह्ली, इलैक्शन निं हैन कोल, उस बजह कारण तुस असेंगी जॉब निं देआ दे। जिसलै इलैक्शन आई जाग ना जनाब, इ'नें नौकरियां इ'यां बंडनियां न इ'नें, भला नौकरियां लेई लैओ। तुसें भी है निं लैनियां? हाली इलैक्शन हैनी हैन जनाब, हाली अस इत्थै बैठे दे ना, पर कल दे बाद इ'नें सनाई ओड़गे कि जम्मू दा नौजवान ग्राएं पिंडें चा मुड़े उट्ठे हे, उ'नें किश कीता हा। कल दे बाद इत्थै भुक्ख हड़ताल स्टार्ट होग, एह् अदूं तगर चलदी रौह्ग जदूं तगर साढ़े हक असें बापस नेईं दित्ते जाङन। इक भगत सिंह होरें इक रुट्टी दी कीती ही भुक्ख हड़ताल कि जिसलै तगर स्हेई खाना निं मिलग, हाली तगर जेलें च खाना भगत सिंह हुंदी बदौलत चला करदा ऐ। उ'नें हड़ताल कीती ही ते अज्ज दी डेट च साफ सुथरे कपड़े मिला दे न, अच्छा खाना मिला दा जेलें च, एह् सिर्फ भगत सिंह हुंदी बदौलत। उस चीज दी असें नजर रखदे, असें कल दे बाद एह् हड़ताल स्टार्ट करनी ऐ। ओह्दे कल दे बाद भुक्ख हड़ताल शुरू। कल दे बाद भुक्ख हड़ताल। चेन हंगर स्ट्राइक? बिल्कुल नेईं जनाब, कोई चेन हंगर स्ट्राइक निं लगी हून। जेह्ड़े बैठे दे होनगे, ओह् कंटिन्यू हंगर स्ट्राइक करनगे, चाहे ओह्दे लेई म्हीना लग्गी जाग, 2 म्हीने लग्गी जाङन, 3 म्हीने लग्गी जाङन, लेकिन इत्थै बैठे रौह्गे अस। ओह्दे लेई असें किश बी देना पौग, अपनी आहुति देनी पौग, पर इत्थै देइयै जागे। लेकिन एह् आखगे कि घर जागे, जिसलै तगर अपना हक मिलग निं ऐ ना, उसलै तगर घर निं जागे अस। कि कल दे बाद एह् स्टार्ट ऐ। और तुं'दे माध्यम कन्नै अस सारें गी सनाना चाह्न्ने आं कि जनाब, कल दे बाद जम्मू च इक रेवोल्यूशन आना ऐ और उसी साढ़ा साथ देओ। पूरा नौजवान साथी असें दिक्खा करदा होना इसलै। जनाब, एह् कोई मजाक निं चला दा, अस इत्थै मजाक करन निं आए दे। अपना इक हक लैन आए दे हे और अपने नौजवानें दा हक लैन आए दे आं और इसी असें लेइयै जाना। जै हिंद, जै भारत। तो अब ये लोग इतने मजबूर हो गए हैं कि अब ये भूख हड़ताल पर बैठेंगे। बहुत सारे प्रदर्शन हमने देखे हैं जहाँ पर लोग भूख हड़ताल पर बैठते हैं, लेकिन वो चेन हंगर स्ट्राइक, मतलब चेन में बैठते हैं। एक दिन चार लोग बैठ रहे हैं तो दूसरे दिन कोई दूसरे चार लोग बैठेंगे, तो सुबह खाना खाते हैं, शाम को। लेकिन ये ऐसा नहीं करेंगे। ये कह रहे हैं कि जो भी भूख हड़ताल पे बैठेंगे वो सारे के सारे लोग उसके बाद कोई दाना पानी जो है ये नहीं लेंगे, और ये कल से ये शुरू करने वाले हैं। लेकिन बात हमारा जो जम्मू का जवान है उसकी रिहाई की है, और केंद्र सरकार को जल्दी से उसे रिहा करवाना चाहिए, क्योंकि बहुत सारी आस उम्मीद केंद्र सरकार पे है और लोग उनकी तरफ देख रहे हैं कि कब जम्मू का जवान वापस आएगा, और उसके स्वागत के लिए यहाँ जम्मू वासी जो हैं वो उनकी राह देख रहे हैं कि कब वो आएगा तो वो उनका स्वागत करेंगे। बाकी आप लोग देखते रहें दैनिक सवेरा समाचार। मुझे और मेरे सहयोगी अरुण डोगरा को दें इजाज़त। नमस्कार।